पप्पा अचो तो एक मिनट। हाँ बेटा अचा तो ॿुधाए छा थियो? पप्पा ये माइटी तो ॾिसो, छोकिरी पढ़ियल भी आहे, जॉब भी कंदी आहे ऐं घर भी सुठो तो लगे। हा पुट सभु ठीकु आहे, पर मूंखे सिंधी नथा लॻनि। सिंधी माइटी मिले किथे थी, रिश्ता मिलन था तो उन्हनि जूं डिमांड्स जाम आहिनि। पर पुट इहो सही न आहे। छा कयूं पप्पा, मजबूरी आहे। मजबूरी? मजबूरी यानी असांखे सिंधी रिश्तो न मिलंदो, असांजी सिंधियत ख़तम थी वेंदी? अरे चिंता छो तो करे भाउ, बुआ अचो अचो। ॾियण वेण छॾाणे। मुंहिंजी हिकु ॻाल्हि ॿुध, सिंधी माइटियूं खुटियूं नथी, सिर्फ़ ज़रूरत आहे हिकु सुठे ज़रिए जी। वो ज़रियो आहे रिश्तो.com। रिश्तो.com? रिश्तो.com जो इहो ई उद्देश्य आहे, कराइणी आहे सिंधीअ जी सिंधीअ सां माइटी। हलो ॾेखारियांव थी। ॾिस केॾी वॾी ऑफिस आहे। माइटीअ लाइ रजिस्ट्रेशन जेका आहे ऑनलाइन और ऑफलाइन ॿिन्ही तरीक़नि सां हिते थींदी आहे। बुआ हिते त खाली असांजे शहर जा रिश्ता हूंदा। न न, हिते ऑल ओवर वर्ल्ड जा रिश्ता मिलंदा थी। अच्छा माना इन हिकिड़ी ऑफिस मां सभु कम थींदा आहिनि? अचो अचो, मां तव्हांजे सभिनि सवालनि जा जवाब ॾियां थी। असांजी ऑफिस 3 ऐं 4 नंबर उल्हासनगर में आहे ऐं जल्दी ही खोपरी थाने में भी खुलण वारी आहे। हिते केतिरा ई पैकेजेस आहिनि ऐं काउंसलर जी भी सहूलियत आहे हिते। अच्छा, काउंसलर? काउंसलर मतलब उहो माण्हू जेको ॿिन्ही गुरुनि सां ॻाल्हाईंदो आहे, ॻाल्हि खे अॻियां वधाईंदो आहे। अच्छा भाउ ख़बर थी, कोमल चए पई हिते गॾिजाणीअ लाइ मीटिंग रूम्स भी अथनि। हाँ, हिते मीटिंग रूम्स आहिनि, तव्हां केतिरी भी गॾिजाणी करे सघो था हिते, ऐं नाश्ते जो बंदोबस्त भी असांजे तरफ़ां हूंदो आहे। बुआ चार्जिस भी वठंदा हूंदा? न न, काई भी चार्जिस कान्हनि। बुआ पुछोसि न। हा हा पुछांसि थी पई। हिते पढ़ियल लिखियल ऐं जॉब वारी छोकिरियूं मिलंदियूं न? हाँ हाँ बिल्कुल, तव्हांजे चॉइस जे हिसाब सां हिते घर मिलंदा। हे ॾिसो। चयो मैं न, चिंता न कर, असांजो झूलण वेठो आहे, असां सिंधियुनि खे टुटण न ॾींदो। हा बाक़ी त रिश्तो.com वारा आहिनि ई आहिनि। आकाश हाणे मूंखे पक थी त असांखे सिंधी रिश्तो मिलंदो ई मिलंदो, भलो त रिश्तो.com वारनि जो। छोकिरो हुजे या छोकिरी सभिनी खे मिलंदी हिते माइटी। रिश्तो.com जी इहा ई आहे ख़ासियत। आधुनिक दौर आहे, कमायो पढ़ो लिखो, पर सिंधियत खे बिखरण न ॾिजो। सिंधियुनि सां ई रिश्तो जोड़िजो। रिश्तो.com सां गॾु। जय झूलेलाल।